ଧଳା ପୋଷାକ କଳା ଚଷମା ଏଣ୍ଟ୍ରି ହେଲେ ଥମି ଯାଏ ନଜର ଗଳାରେ ଗୋଲ୍ଡ ହାତରେ ଷ୍ଟାଇଲ ପିଣ୍ଟୁ ଭାଇ ଆସିଲେ ଫୁଲ ପାଉଣ୍ଡ ସାଙ୍ଗ ଯେତେ ଅଛନ୍ତି ପାଖରେ ସବୁଠି ଭାଇ ପାଇଁ ଭଲ ପାଇବେ ଆଜିର ଦିନଟା ଖାସ୍ ଭାଇ ହସି ହସି କରିବା ସେଲିବ୍ରେସନ ଡିଜେ ର ଭଲ୍ୟୁମ ବଢା ଲାଇଟ୍ ସବୁ ଜଳାରା ପିଣ୍ଟୁ ଭାଇଙ୍କ ବର୍ଥଡେ ଆଜି ସହରଟା ନଚା हाय पिंटू भाई भज आज पार्टी हेब भाई केक करे कैंडल जड़ब सब कहिबे हैप्पी बर्थडे भाई पिंटू भाई मो भाई भाई रास्ता अलगा भाई जीवन है खुशी रे फुल हैप्पी बर्थडे पिंटू भाई सिंह भली एटीट्यूड किंग भली बक भाई जेउठी ठिया हुअंती सेठी हुए तक ना नुहे केवल नाम ना सांगरे अछि भल पाइबा पिंटू भाई को जन्मदिन रे आज सबुठी हेबो सेलिब्रेशन ब्लैक ड्रेस गोल्ड चेन पिंटू भाई आसिले नो पेन स्वेट